बारा आता उगीच बसून असलेली मोज्या पुस्तकाचे गारा अवघारातली पण रावलेली लोक मारून गेले ते गारा आता बीजेपी तयार मोजे बारा बोरी उगरे स्पेरा piti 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 kadi ezata daboli mawin gudin diserak maka sotaita kadar model amutau sutta pun mono je proper uzogano sutta ane bolge on shot marun mawina topnya kamarun sutta la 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 munta आपण हानी मुनाक बदलो हांव जाणा हानी मुनाचे दिसाक सुदीन दवलीकार मोतलो चेडो जायत जाल्यार आले सिकीर कुंपार जातलो तो कुंपार मोडोन हे कुमानीचो फायदो काडटलो पिटी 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 काडी हे जाता हनीमूनाची कोपरो आयकोन पाऊशे मनसुरात जाळोता मजबूत शिकारी आसतना मुंटा कोण तुय जोर मेटे जावंक सोदता आनी मायकलो बोकला माण्याक घेवन दारान फुगड्यो घालता ला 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 Subasi Rudkar Ayuti Obadita